कराची में बहरिया अरब में सिंध जे साहिली पट्टी खां 700 किलोमीटर परे समुंड में आयल कयार तूफ़ान सिंध जी साहिली पट्टीअ ते तबाही मचाए छॾी। कराची जे मुबारक विलेज ऐं मलीर जे चश्मा ॻोठ, जत ॻोठ, रेड़े ॻोठ, लट बस्तीअ समेत ॿियनि आबादियुनि में सामूंडी वेरनि अचण सबबि हज़ारें घर पाणी हेठि अची विया। सरकार पारां अॻुवाट बचाव बंदनि ते कमु न करण सबबि सामूंडी चार जे करे हज़ारें माण्हू मुतासिर थिया आहिनि। सिंध सरकार पारां रिलीफ कैंपनि जे ऐलान ऐं हाई अलर्ट करण जे बावजूदि सिंध सरकार जी रिलीफ अवाम खे को बि फ़ाइदो न ॾिनो। रिलीफ कैंपनि तोड़े मेडिकल कैंपनि जा बोर्ड हणी इंतज़ामिया फोटो सेशन में रुधल आहे। आज तीसरा दिन हुआ है यहाँ पर। आज तीसरे दिन में आप सामने देख रहे हो, ये इतना बड़ा पानी लगा हुआ है। खाली एक चावल की देखें लेके इनको खिला के और चूतिया बना के चले जाते हो। आप आओ, इनके मशीनें यहाँ खड़ा करो, वो मदद करते हैं। ये भी हमारे साथ मदद कर रहा है। वो सर बिरयानी की देख लाते पहले भी आए थे। ये भी हमारा भाई हमारे साथ मदद करता है। उनको बोला था ये पैप लगा के 3 बजे से कम पैप ही नहीं लेगा यार, समझे। अगले पहले भी ये आया था, समझे, सैलाब। वो सरफ हमारे जो आते हैं ना, ये सरफ दिखाते हैं। बस कितने लोग मुतासर हुए हैं? कितने लोग मुतासर हुए हैं यहाँ पे? अभी तक सब बच्चे अंदर हैं, यहाँ पर अंदर है सारे, फैमिली सारी अंदर है। सब अंदर है। तो उनको निकालने के लिए कोई इकदाम नहीं किया गया? इसने भाई ने बेचारे ने रात को 12 बजे 3 बजे गाड़ियां भर के जो ना निकाला हुआ है बच्चों को। नहीं, सरकार तो ये कह रही है कि हम इनको कैंपों में भेज रहे हैं और ये लोग कैंपों में नहीं जा रहे, तो महफूज मकाम पर आपको जाना चाहिए। तो कैंप में नहीं जाता तो बिजली में लगा के जो ना वहाँ बैठ जाए हम लोग। आगे अगर ऊपर नहीं जाते तो बिजली में बैठ तो जाएंगे। 8 गाड़ियाँ इसने पकड़ा था, 8 गाड़ियाँ वहाँ उतरा है। अभी हमें जरूरत है ये कि यहाँ पर एक मशीनें 2-3 लेके आओ, इस पानी को निकालो। जैसे समुद्र का पानी उतर गया हुआ है, इसको लगा के इसको मशीनों को पानी निकाल दो। जैसे फिर समुद्र का पानी आ जाए, जगह को बंद कर दो। फिर अभी यहाँ से बच्चे गुजरेंगे कैसे कैसे इधर ऊपर रोड पे आएंगे बच्चे। केड़े कोठे जायो? चश्मा कोठे जायूं। ही चश्मा कोठे केड़ो पाड़ो आ? जत पाड़ो। केतरे अरसे खां हिते तव्हां वेठा आहियो? 25 साल खां उम्र मथे थी वई आहे। केतिरनि सालनि खां वेठा आहियो? 300 साल खां मथे उम्र थी वई आहे। नंढा गुज़री विया, उन्हीं जा वरी असीं पोयां नंढा थिया आहियूं। पोइ ही पाणी छा जो आहे भाई हिते? ही पाणी सैलाब आहे, दरिया जो। पंहिंजा घणा ॾींहं हिते ईंदो? हिते पंहिंजा माना आख़िरी चुन पिया सुभाणे या परीहं अञा 2 ॾींहं ॿुधाइनि पिया। पोइ मदद लाइ को हिते तव्हां वटि आयो आहे? मदद करण लाइ इहा आयो आहे साम्हूं जेको 12। त ही घणा घर हिते ॿुॾी विया आहिनि? हिते त हज़ारे घर ॿुॾी विया आहिनि। मां ॻणींदासीं त 2-3 ॾींहं लॻी वेंदा वञे। पोइ जेको जंहिंखे तव्हां वोट ॾिना आहिनि उहे तव्हां वटि अचनि था? ओ बाबा नथा अचनि। असांजो होंच त हुन ते आहे, न्याणी जो होंच आहे, होंच उनजो आहे। कंहिंखे वोट ॾींदा आहियो? पीपल पार्टी। पीपुल्स पार्टी वारा तव्हां हिते अचनि था, उहे ॾिसनि था अची सूरत हाल तव्हां सां जेकी तकलीफ़ नथा लॻाइनि उन तव्हां छा चवंदा? सुञाण भई असीं आहियूं दरिया वारा माई करे कॾहिं सुञाण पाए कॾहिं कोन्हे। पोइ छा तव्हां चवंदा, छा चवंदा उन हवाले सां जेके नथा अचनि तव्हां वटि? पोइ असीं छा चवंदासीं? असीं न सुञाणंदासीं उनखे छा चवंदासीं? जंहिंखे तव्हां वोट ॾियो था सुञाणो कोन था? नथा सुञाणो। असीं पंहिंजी पीपल पार्टी नाले सां होंच ॾेई हली वञूं। कॾहिं तव्हां कोशिशि कई आहे त असां हितां MNA MP खे सुञाणूं, ॾिसूं पंहिंजा अखियुनि सां? हिन ॾुखी महल में तव्हां सां MNA MP बीठा आहिनि गॾु? न असां कोन ॾिसां। का कैंप लॻी आहे मेडिकल जी? ॿारनि जो इलाजु थिए थो? तव्हांजे जेको ही घर ॿुॾी विया आहिनि, को पाणी कढण लाइ का इमदादी टीमूं आयूं तव्हां वटि? न कोन आयूं आहिनि। पहिरीं हिकिड़ी आई हुई, उहो रोज़ उहो कची पिया न, उहो असां पंहिंजे मजबूरी सां कटाए विया। उहो असांखे वरी पाणी कवर करे वियो, पोइ तंहिंजे वजह सां इहे रोज़ असां कोन कटाई। असीं हिते हिन वक़्तु PS 90 क़ौमी तक 238 जे इलाइक़े हल्के चश्मा ऐं रेड़ी ॻोठ जे विच में बीठा आहियूं। जत ॻोठ आहे, 300 साला क़दीमी ॻोठ आहे। हिते समुंड जे पाणी जे अचण जे करे ही हिन जा सवें हज़ारें घर जेको आहे सो पाणी में अची विया आहिनि। 3-4 ॾींहंनि खां ही माण्हू वॾी तकलीफ़ में आहिनि। माण्हुनि खे इहा शिकायत आहे त जिन्हनि खे असां वोट ॾिनोसीं उन्हनि खे असां हिते न आहे ॾिठो। माण्हुनि खे इहा शिकायत आहे त हिते गाॾियूं अचनि थियूं, फोटो सेशन त थिए थो ऐं ख़ैराती इदारा हिते मानी त खणी था अचनि, बिरयानी त पहुचाइनि था, पर हुकूमती सतह ते कुझु बि कोन्हे। न हिते मेडिकल कैंप आहे, न हिननि जे माण्हुनि खे कढण लाइ का सहूलियत न कढी। ॿिए तरफ़ हज़ारें घरनि में पाणी बीहिजी वञण जे बावजूदि इंतिज़ामिया जूं दावाऊं रुॻो दावाऊं ई रहिजी वियूं। इलाइक़े वासियुनि असां ॻाल्हाईंदे चयो त इंतिज़ामिया ज़िले काउंसिल जी मशीनरी खां सवाइ इलाइक़े में का बि चुरपुर नज़र नथी अचे। हज़ारें घर ॿुॾी विया आहिनि ऐं आवाम जो करोड़नि रुपयनि जो माली नुक़सानु थियो आहे।
तूफ़ान जो ख़तरो मौजूदु आहे, उन करे इब्राहिम हैदरी खां लट बस्तीअ ताईं पाणी जी निकाल लाइ को बि बंदोबस्तु न कयो वियो आहे। माण्हुनि खे रिलीफ ॾियण लाइ इमदादी कार्रवायूं पिणु कयूं आहिनि। यादि रहे त साहिली पटीअ में तूफ़ान जी पाणी सबबु 3 ॾींहं खां खुराक जी घटिताई सबबु अवाम परेशान आहे। सामी मेमण, वॉइस ऑफ सिंध TV न्यूज़, लंडन, मलीर।